सांग मैंने मोर आउट नहीं बोला टाइम आसिक है 4टा दिन में खरा रात 4टार वर्षा देख कौन एथर पारा खाइबे 4टा बेले केड़े जोर वर्षा पकड़ देख जोश पवन किंतु ना खाली मेघ हो आड़ पानी पशिगले घर भर पानी पशिगले यपटे टे कोणा अच्छे ना से पटे पानी पशि एपटे पशा बाट ना यपटे पशि वर्षा पूरा जोर हो स्लो हेल्ले कि ना पूरा मेघ पूरा जोर हो वर्षा देख पशि भर होते कौन भाई पारा छाड़ 4टा देख केड़े जोर वर्षा पकाऊ पिंपुड़ी काली पिंपुड़ी गोटे पाराटा कामुड़ी एमती कौन कर आखि भाई पूरा फुले देखुच आखि भाई गोड़ सब फुले पिंपुड़ी कामुड़ी देख चली पानी ये ढबल पिंपुड़ी पिंपुड़ी माने पोक भी एपट साइड पिंपुड़ी प्रबल हो आराम कामुड़ी पूरा फुले हलदी पकेले भी जाऊँ सब ढबल हलदी पकई ढबल हलदी पकई पलि ढबल आसी ना ये ढबल से ढबल पकईला सरीगला से ढबल पिंपुड़ी ये ढबल ये सायरनपुर हली पकई वर्षा टिके टिके छाड़े तथापि झिपझिपि पकाऊ वर्षा छाड़ू आम पारा छाड़द आउ टिके जाऊ छात टिके सुखी जाऊ छाड़द तथापि छातर देखो केते पानी आंठी पानी जना पड़नी कैमेरा ये पाराटा आज मरी छुआटा सारा छुआ मरीगला देखुच वर्षा छाड़ वर्षा टी छाड़ा है क्या मुझे छात गोटे खड़िका मारदेली गुहरा जो न पलैब टे खड़िका मारदे छात मारदेली पारा दुटा खंडे छाड़दे से उड़ू से समय मुझे जी पाटे नहीं तलू पाटा आनी देखा आप दीटा पारा छाड़देली से उड़ू था पा जाइए सब छाड़देली धान पड़ता खाऊ चलो चलो हाँ पानी टे दे दो आज सका दे नी तो सब पीवे गोल लगी पानी पीवे
ଏଇ ପାରାଟାକୁ ପିମ୍ପୁଡ଼ି କାମୁଡ଼ି ଦେଇଛି। ତ ପାରା ପାଣି ପାଖେ ଛାଡ଼ିଦେବା। ଯା ଏଇଠି ପାଣି ପିଇ, ଏଇଠି ପାଣି ପିଇଲା ଜୋର କାମୁଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି ଯେ ଖାଇପାରୁନି କି ପିଇପାରୁନି, ଖାଲି ଶୋଉଛି, ଚାଲି ବି ପାରୁନି। ଆଉ ଟିକେ ଯାଉ ଖାଇବା ଦେବା, ଆଉ ଟିକେ ବୁଲି ଯାଆନ୍ତୁ। ଓହ୍ଲେଇଲା ଗୋଟେ ପାରାଙ୍କୁ ସକାଳେ ପାଣି ଦିଆଉନି ତ, ସେଥିପାଇଁ ଦମ୍ ଭାଙ୍ଗି ଯାଉଛି। ଦେଖନ୍ତୁ ଛାଡ଼ିଲି ସେ ପାରା ତା ପଛ ଯା ଏଇଠି ବଲ୍ ପୁଣି ବର୍ଷା ଉଠେଇକି ହେଲେ ଏଇପଟୁ ପୁଣି ବର୍ଷା ଉଠେଇକି ହେଲେ। ଦିନରେ ପୁରା ଖରା ହେଉଛି ଯେ ଟୋଟାଲି ଗୋଡ଼ ପୋଡ଼ି ଯାଉଛି। 4ଟା ବେଳକୁ ବର୍ଷା ପୁରା ନାଦୁଛି। ପାରାଙ୍କୁ ଖୁଆଇ ଦେଉନାହାନ୍ତି। କାଲି ଜଣଙ୍କ ଘରକୁ ଯିବାର ଅଛି ପାରା ଦେଖିବାକୁ, ସେଇଠି ବ୍ଲଗ୍ଟା ବନେଇବି, ଦେଖିବି ଆଉ। ମନ ଦୁଃଖ ହେଉଛି, ଏଟା ପାରା ଭଲ ପାରା ଛୁଆଟାରେ ମରିଗଲା। ମୁଁ ଆଇଲା ବେଳକୁ ହିଁ ସେ ମରିଯାଇଛି। କ'ଣ କରିବା, ତାର ଆଜି ମରିବାର ଯୋଗ ଥିଲା, ମରିବ। ପୁଣି ଦେହ ଗୁଡ଼ିଲେ ତୁ ଆ ଘର ଭିତରୁ ଯିବୁ, ଚାଲେ ଘର ଭିତରେ ଖାଇବୁ। ଏଠି ଖାଇଲା ବେଳୁ ତାକୁ ବାଡ଼ଉଛନ୍ତି, ମାନେ ତାକୁ ତ ଚଢ଼ି ଯାଉଛନ୍ତି, ସେ ଆଉ ବସି ପାରୁନି। ଖାଉଛି ତ ଇଏ ବି ଅଛି ଗୋଟେ, ଆକୁ ବି ଛାଡ଼ିଦେବା ପଦାରେ। ଚାଲ ପଦାକୁ। ଘର ଭିତରେ ବୁଲୁ, ଏକା ବୁଲିଲେ ଯାଇକି ଇଏ ହେବ, ନହେଲେ ତାଙ୍କ ସହିତ ବୁଲିଲେ ଚଢ଼ି ଯାଉଛନ୍ତି। ସେ ମୁଣ୍ଡକୁ ଲାଗି ବୁଲୁଛି। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟା ଭଲ ଲାଗିଥିବ ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ରହିଲି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ମୁଁ କାଲି ଇଟା ଇଏ କରିଦେଇଥିଲି, ଚୁନା କରିଦେଇଥିଲି, ଖାଉଥିଲି। ଆଜି ବର୍ଷା ପକେଇ ଓଦା ହେଇଯାଇଛି। ରହିଲି।